रहे दा, अब जा। कोनो बात ना माँ जी, बस हो गई। कोनो काहे नहीं के बात है? अकेले आदमी काम कर कर के मरी का? हाँ तू उठा। माँ जी, सब हो गई। अरे हम कहते ना उठा तो उठा। ठीक है। माँ जी, बबुनी हम बनी नु, हम देख ले। जा, बबुआ के आवे के टाइम हो गइल बा। जाके तनी सस संवर ला। जा जी। जा। अनितवा, ए अनितवा, आओ आके तनी से बर्तन धोता। ले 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 ले, आजा आजा। अरे अरे अरे, ले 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 ले। बबुआ के माई, अरे देख बबुआ आइल बा, जल्दी आ। आवे में इतना देर काहे हो गइल हो? अरे भाई, गाड़ी से आइल हो। आजकल रास्ता में कब गड्ढा खोद दिहल जाला, कब जाम लग जाला, कोनो भरोसा बा? हाँ सही कहता नहीं बाबूजी, आज आधा घंटा रास्ता में जाम रहे। सुन लू। अच्छा चल, आ गई ना, अब चल के हाथ मुंह धोला, कुछ खा पी ला। हाँ हाँ हम रवा खातिर पानी लेके आवतानी। अभी हमरा आइल धूप पल न भइल और तू वजह से जाए लगलू। बैठा चुपचाप। दुबरा गेल बाड़ू। राहुल याद में अही से तो दूरी मिटावे खातिर हम सारा व्यवस्था करके आइल बानी। का व्यवस्था करके आयल बानी? घर के जरूरत के जितना सामान होखेला हम सब खरीद के घर में रख देले बानी। अब बस तोरा जाके पूरा अधिकार अपना हाथ में लेवे के बा। चाय बन गइल बा। अंगना में एबा के ओजे लेके आई। ना ना रुको रुको, हम आ रहल बानी। आवा तनिया। हाँ। प्रणाम माँ। खुश रह बेटिया, खुश रह। हमार नतनी कैसन बिया? दामाद जी आ गए? हाँ माँ। जाए के सब तैयारी हो गई बेटिया? बस चलता। हाँ, वो तो आखिर तक चली। अब जाइबू तो पता न कब आइबू। एगो बात कही बेटिया, हमार नतनी के और तोहनी के देखे के बहुत मन करता। मन तो हमरो करता माँ, बाकी माँ जी के आदेश के बिना हम कैसे आई? बिटिया, तानी समधन के फोन दा ना, हम कह दे तानी। हाँ माँ, फोन चालू रखा। माँ जी। हाँ बहू। हमार माई रवा से बात करे चाहता नहीं। अरे वाह, का बात। नमस्ते समधन जी। नमस्ते नमस्ते। अरे तनी हमरो तरफ से गुड इवनिंग कह दो। अरे गुड इवनिंग समधिन जी। हाँ हाँ, गुड इवनिंग समधी जी, गुड इवनिंग। देखिए ना समधन जी, बच्चा लोग बाहर जाता, अब जाई तो पता न कब आई। हमार नाती अब बच्चा लोग के देखे के बहुत मन करता। का कहता नहीं? अरे समधिन जी, एमे पूछे के का बात बा? बताओ। आई रहुओ बेटी दामाद हलो।
राउर हक बनता। अरे कह दो समधिन जी से कि अपन बेटी दामाद के स्वागत करे के तैयार रह। जरूर। काले जाते रहे दोनों लोग। सुन ले नीनू, अब बस रहुआ तैयारी करी अपना बेटी दामाद के स्वागत करे के। हाँ समधन जी, हाँ हम तैयार रहे। नमस्ते समधन जी। नमस्ते।